जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल मा, साक्षी सीजी ब्लॉग मा। तो कैसे हो संगवारी हो? उम्मीद करत हो सब बढ़िया हो, मस्त और स्वस्थ हो। तो चलो आज ब्लॉग वीडियो के शुरुआत करथन। अभी होथे सुबह के टाइम और मैं जात हूँ अपन कॉलेज। तो चलो, अभी तो मैं खैर बस बैग वैग नहीं पकड़े हाँ, बाहर में आए हाँ, लेकिन धूप करे है, थोड़ा सा रील्स बनाए हाँ। आप मन इंस्टाग्राम आईडी में जाके देख सकते हो। इंस्टाग्राम आईडी है साक्षी 37 है, मिस साक्षी 37 है। तो चलो, और मोला फॉलो भी कर ला संगवारी हो। और बैग वैग तो मोर पैक है, और का का डॉक्यूमेंट रखे हाँ, ओला आप मन वीडियो में आगे देखू, ठीक है। तो हऊ मैं कैसे लगत हूँ वो भी कमेंट करके बताहू। जैसे भी हो गया रेडी ऐसी, आज बहुत दिन बाद कॉलेज जात हूँ संगवारी हो, मोर एक्साइटमेंट बहुत ज्यादा है। और हालांकि मैं का चीज में जात हूँ ये भी बता देता हूँ आप मन ला, मैं एडमिशन कराए जात हूँ अपन इस साल फाइनल ईयर के। और रिजल्ट तो मोर आ गए है पहली से, और मैं बताए भी नहीं रहे हैं। और मोर रिजल्ट में मैं बता देता हूँ कि 75 आ रहिस हे, लेकिन ऑनलाइन आ रहिस हे, एकर वजह से मैं हा आप मन नहीं जिक्र करें और ना ही कोई सेलिब्रेशन होइस हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू हो। हर पइत मोर स्कार्फ चेंज होत रहिथे, मैं गंवा डारथंव, बहुत भुलकड़ी ना। और अभी बंद हो गए है शटर, बस बंद करहूँ, शटर ला बंद करे पड़ी संगवारी हो। ये खिड़की निकलत नहीं है। ओतके दूर तक घुसी का लगत हे। मत देख, कितना खतरनाक निगाह से। सुत के उठ गए। ओए, मुस्का तो दे थोड़ा सा। नहीं मुस्कुरा दे। तोला देखा दे तो, ये देख। कतका सुंदर हे दे गुनगुना। काकर काकर घर के मन पहिनथे, कमेंट करके बताहू लइका मन ह। इसने पुराना कल्चर है हमन के, लेकिन बहुत सुंदर लगत है, है ना? दोनों कैकेट है, दोनों पैर में चढ़ चढ़। अरे बस इतना उदकत है। ए बाबू, इधर देख, हाय बोल दे। जय जोहार संगवारी हो। बोल दे, हाय बोल दे। ए देख, तोर फोटो देख, फोटो दिखत हे तोर, दिखत हे तोर फोटो। मुस्कुरा दे जी। देखो, अब हल्का से स्माइल दी, उतना टाइम से भोंकवा रही थी पिछड़ा। ना बिट्टू? जय जोहार संगवारी हो। कह दे, जय जोहार संगवारी हो। अबे, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अच्छा, कैसे धरो? अच्छा। ये देखो, मोर पास आ गए ना बाबू। आ कह दे, आ कह दे, हाय कह दे, कह दे तो। कैसे? पुचकी पुचकी। लिपस्टिक लग जाई तोर गाल में। कैसे? ए देखो संगवारी हो, मस्त लगथे लेकिन। हैं? बता दे, ए दे। कति देखत हस, कति देखत हस? अपन मम्मी तरफ देखत हे। तो लेके जाहूँ मैं, हाँ। कैसे? अपन चेहरा ल देखत ना। चाची? विवान। विवान। वाह, मस्त नाम है। विवान नाम है ओकर। अउ घर में का बोलथा? दादू। दादू। आ एकर दीदी। सुंदरी सभी उठी से पीहू। अभी तो, तहू देखत हस? ओला नींद आथे अभी कहत हे, मोला सुते देवा चैन से कहत। ये भी बोलथे, कैसे बोलथस तू? जय जोहार संगवारी हो। हाँ, तो उसने बोलथे, जय जोहार संगवारी हो। काय? आबे मोला, फिर आबे। ले फिर आहूँ कहा देखो। देखा तब जा। आज, आज राहुल मोबाइल देखाहूँ आ। ये मोबाइल ला देखत ना, तब आथे ना। मोबाइल देख बेटा, हाँ। ए देख, मोबाइल देख, मोबाइल देख। अरे बदमाश। अब फिर जाथे। बस पूरा खाली हो गया और मैं बस अकेले। अब पहुंचने वाला हूँ मोर कॉलेज थोड़ी देर बाद। चलो आप लोग ब्लॉग में मेरे कंटिन्यू रहो। पीछे में बैठे हैं सबसे पीछे वाला सीट, बाबू अभी चले गए। चलो, बहुत आगे, आगे। कैसे रुक गए? SBR college. कहाँ? कॉलेज के पास उतरूंगी मैं अभी। तो फिर से बैठ के मैं हा अब जाहूँ कॉलेज के पास उतरूँ। ओवरब्रिज से पहले रोक देना ना। तो फाइनली जो है मैं बस से उतर गई और चलथन कॉलेज। बस में मोला एक बच्चा मिले रहिसे, बहुत ही प्यारा बच्चा रहिसे और ओमन बहुत दूर जात रहिसे, लेकिन मैं ओमन के साथ आए हंव तो टाइम के पता ही नहीं चलिस, कैसे ही 2 घंटा बीत गए, समझ नहीं आइस, मैं कॉलेज ही पहुंच गया हूँ। देख सकते हो ब्रिज के पास हम चला जात हन यहाँ। तो चलो आप मन कॉलेज में, कॉलेज के वीडियो दिखाता हूँ का का होथे तेला। ठीक है, मैं कॉलेज आ गए हूँ। गेट भी इसे तो दादा, हमन के कॉलेज है तो एकदम खाली खाली है संगवारी हो। यहाँ आ गए हम। अभी 10, 10:30 बजत है। वैसे हमन के कॉलेज के खुले के टाइम 11 हरे, लेकिन मोला जो है फॉर्म फिलअप करना रहिसे, तेकर वजह से मैं जल्दी आ गए। तो खाली लगत है, देख सकते हो पूरा मोर कॉलेज है। मैं अकेला भूत टाइप के हूँ और जात हूँ मैं कॉलेज अंदर। अब पता नहीं शायद छुट्टी उट्टी मत होही दादा, लेकिन नहीं होही, काहे के पता ही रहिसे एडमिशन चलत है अभी बोल के। तो चलो आप मन पूरा तरीके से ही ये हरे कॉलेज मोर। चलो अंदर चलथन। आज तो पूरा काउंटर बंद है, कॉलेज जस्ट अभी खुलिस हे। और इधर लगत है झाड़ू, कोई सा भी काउंटर ओपन नहीं है। फिर से जात हूँ मैं हा कॉलेज से दूर, मतलब जात हूँ अभी मैं चॉइस सेंटर अपन रिजल्ट के फोटो कॉपी कराए बर, और रिजल्ट भी निकलवाना है मोला चॉइस सेंटर से, तो ओकर लिए जात हूँ। आप मन जब भी एडमिशन लो तो ओकर रिजल्ट के तो आवश्यकता पड़बे करथे, है ना। तो चलो चॉइस सेंटर में मैं अपन सेकेंड ईयर के रिजल्ट निकलवात हूँ। जात हूँ मैं अभी कॉलेज से चलत चलत। मैं हा रिजल्ट निकलवा के आ गे हूँ और जात हूँ। देखो ये तरफ कितना ट्रैफिक हवय और मतलब ये जो चारों रास्ता है वो क्रॉस करना बहुत मुश्किल लगथे और मैं डरा जाता हूँ। इस बार मैं हा खाली नहीं जात हूँ, अपन साथ फॉर्म लेके जात हूँ ऑनलाइन पेमेंट कराए बर। हमन के जो कॉलेज है वहाँ ऑफलाइन पेमेंट नहीं होय, ऑनलाइन होथे। तो पेमेंट कराए बर और इतना भीड़ लगे, देखो, देख सकते हो दूर से दिखत होही, बहुत भीड़ हो गए है कॉलेज हा। और टाइम वाइम करवाती भी तो कुछ भी चीज़ रिकॉर्ड करे नहीं मिले संगवारी हो। और मैं हा बहुत कुछ ऐसे तो रिकॉर्ड करे नहीं हूँ, काहे के अलाउ नहीं रहे कॉलेज में, जानता हो तो आप मन ही। तो चलो चॉइस सेंटर फिर जाता हूँ, पेमेंट करा के आता हूँ। अभी तो हो गए फाइनली मोर जो है ऑनलाइन फीस पेमेंट, मतलब समझ लेवा कि मोर एडमिशन हो गए। अब सिर्फ डॉक्यूमेंट्स ला जाके मोला जमा करना है अपन कॉलेज में। तो चलो कॉलेज चलथन, बहुत भीड़ है संगवारी हो, देखो ये तो रोड क्रॉस कराई है, मोर टेंशन लाग जाथे रोड क्रॉस करे के चक्कर में मैं हा हड़बड़ा देता हूँ। थोड़ा सा धूप भी हो गया, मौसम बेईमान कर दिस आज, बदली रहिस लेकिन धूप हो गया। अब मैं क्रॉस करूँ रोड, चलो। अभी मैं हा विंडो क्रमांक 3 में देख सकते हो, और आए हा फॉर्म फिलअप करने। अंदर में सर बैठे हैं, खिड़की से बाहर ही फिलअप होही फॉर्म। तो अभी चलो फिलअप करथन फॉर्म। फिर देखो बहुत झन के होथे, मैं बस हाँ फिलअप करे बर, काहे कि ये जगह लाइन नहीं लगे, लेकिन वो कति लाइन लगे, दिखाए तो हाँ, वो कति बहुत सारा लाइन लगे है फॉर्म लेने के लिए और उधर फॉर्म सबमिट करने के लिए भी। मैं भी फॉर्म सबमिट करे आए, लेकिन मोर लास्ट जो रूल्स है ओकर मैं हा लास्ट टाइम है मोर, मतलब लास्ट सब कुछ मैं करवा डाले, फिर ये जमा करने वाला हूँ एक जगह। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। जमा होही सर आही तो, पर सर आत नहीं है, मैं खाली शायद लंच के लिए गए हैं, तो मैं अभी वेट करता बहुत टाइम से। देखो संगवारी हो, कतका भीड़ है, वो कति पूरा भीड़ है। मैं हा लाइब्रेरी कार्ड, हल्का हल्का बारिश होथे तो मैं किनारे में आगे हाँ, जमा होए कि नहीं होए पता नहीं। गिरत हे भाई, अउ मोर फाइनली जो काम रहिस वो कंप्लीट हो गए, अउ एडमिशन भी हो गए। अब कॉलेज आबो तो फिर भी मिलबो आप मतलब ब्लॉग में। चलो तो आगे का का होथे वीडियो ल देखो, ठीक है। हो बस पकड़ डाले मैं हा तोरवा से, और ये देखो का लिए हमें बड़ा खाए के टाइम ही नहीं मिलिस, बहुत भूख लगत हे। और टाइम ही नहीं मिलिस, अभी खात हूँ मैं हा। काबर के ना कॉलेज में ऐसे टाइम बीत गया पूरा 4-5 घंटा, समझ नहीं आइस संगवारी हो। तो अभी खात हूँ, बहुत भूख लगत है। संगवारी हो, फाइनली जो है मैं हा पामगढ़ आ गए हूँ और देखो ऑटो में अगोरत हूँ, जब ऑटो जाही तब जाहूँ मैं घर। अभी तो खैर कस्टमर नहीं है तो नहीं जात हवय, तो कल वेट करे पड़ही। और आप मन ला एक चीज और बताहूँ संगवारी हो, मैं बस मा सुत भुला रहे, बेचारा कंडक्टर कहत हे उठ मेरे तोर गाँव आगे कहिके, त मैं उठे हूँ और मोला बेकार लगत हे, तो सुत उठ के भी चुपचाप रेंगाइच करे संगवारी हो, बिल्कुल से भी मैं हा वो रुके नहीं हूँ और चुपचाप रेंगाइच करे हूँ और आगे बैठे हैं और जस्ट खा रहे हैं समोसा बड़ा, मतलब बड़ा खा रहे हैं, तो वही पट से नींद पड़ गइस हे और सुत गए रहे हैं। चलो अब घर में जाके मिलता हूँ, बने रहा ब्लॉग में।